नमस्कार दर्शक बंधु मु प्रदीप आपण मानक स्वागत करुच्ची आज आउ एक नया भिडियो रे। तो आज आपण मानक सहित सकाळे गुटे मु भिडियो शेयर करथिली जो राज्य सरकार तरफ वर्तमान राज्यवासी गोटे बहुत बड़ खुशी खबर आसवा जाऊँगी जहाँकि पूर्वपुरुषों नाम जो जमी गुड़िक रही से जमी गुड़ी केमिति सहजरे आपण मानकु बिना कोनोसी तहसील ऑफिस बा आरआई ऑफिस को न जाई समस्त हिताधिकारी बा जो माने उत्तराधिकारी रहिचंती केमिति समान भाबरे पूर्वपुरुषों नाम रे थिबा जमी निज नाम रे करि परिबे से नै राज्य सरकार तरफ गोटे बहुत बड़ निष्पत्ति निया जायछि। तेणु राज्य रे थिबा समस्त राज्यवासी जो माने भी दीर्घ दिन धरी निजर जाकि उत्तराधिकारी जो जमी पाइबा कथा बा भाग बंटारे जो प्रॉब्लम टी रहउथिला वर्तमान तार सॉल्यूशन बा तार जाकि समाधान करिया पई राज्य सरकार तरफ भूमि संस्करण नियम जोटा कि रही से सामान्य परिवर्तन करा जायछि जोथिरे कि जो माने योग्य हिताधिकारी रहिचंती बा योग्य उत्तराधिकारी रहिचंती जो मानक नाम रे जमी नाही तांको बापांको नाम रे किंबा तांकर जेजाबापांको नाम रे जमी अछि ताले सेही जमी को केमिति सठिक भाव में समस्त को समान भाव में बंटन करा जाय परिबो एवं मृत पूर्वपुरुषों नाम रे थिबा जमी को केमिति वर्तमान ट्रांसफर करियबो से नै राज्य सरकार जाकि बहुत बड़ निष्पत्ति नैचंती। तेणु आपण मानकु से भिडियो रे मु आपण मानकु सुनैथिली जाकि हमर जो राजस्व मंत्री रहिचंती श्रीयुक्त सुरेश पुजारी महोदय से मध्य तांकर जाकि प्रेस कॉन्फ्रेंस माध्यम रे काली जाकि सूचना दैचंती जे राज्य रे भूमिहीन परिवार को मध्य राज्य सरकार समस्त को जाकि जमी प्रदान करिवे। तेणु आपण मानकर बहुत सारा कमेंट थिला जे कौन से नियम रही एवं कौन भाई भाव में आपण माने निजर जमी पट्टा निज नाम को ट्रांसफर करि पारिबे से विषय रे आज रे भिडियो रे संपूर्ण डिटेल जानिबा। तेणु भिडियो को जमार स्किप न करी आपण माने निहाती प्रथम रु शेष पर्यंत देखंतु एवं जो नियम रही से नियम आपण माने बुझिया पई चाहंतु एवं परिशेष रे आपण माने जानि परिबे जे जो जमी पट्टा को नै दीर्घ दिन धरि जो विवाद रहउतला बा जो असुविधा होतला ता वर्तमान समाधान हवा पई जाउची। तो देखंतु एटी देखि पारुथबे जहाँकि पेपर माध्यम रे सूचना दिया जायछि जे आउ धाइबा को पड़िबनी तहसील ऑफिस मागणा रे वर्तमान जहाँकि पट्टा परिवर्तन हबो जोटा कि बहुत सारा आपण मानकर डिमांड थिला बा आपण मानकर बहुत सारा अपेक्षा थिला जे एनै सरकार तरफ किछि गुटे व्यवस्था शीघ्र करा जाऊ। तेणु वर्तमान जहाँकि सरकार तरफ जमी जमा प्रक्रिया रे बड़ संशोधन करा जायछि एणिकि पट्टा परिवर्तन प्रक्रिया सहज हेबो ओ कोनोसी देय आपण मानकु दवा पई पड़िबो नाही। तेणु गाँ को गाँ जाई राजस्व निरीक्षक समस्यार समाधान करेंगे जोटा कि आरआई तरफ वर्तमान जाकि प्रत्येक गाँव में यही समस्यार समाधान करा जिवो। सेही भली 1983 आईन रो संशोधन करी भूमिहीन संज्ञार परिवर्तन करिया पई जाउचंती राज्य सरकार। तेणु भूसंस्कार प्रक्रिया रे राज्य सरकार आनिबा पई जाउचंती बड़ परिवर्तन एथिपई लोकंकु सचेतन भी करूचंती। तेणु पूर्वरु पट्टाधारींकर मृत्यु परे उत्तराधिकारी पट्टा परिवर्तन समस्या होता यहाँ आपण मैंने जानते जहाँ को नाम जमी थिला तांकर जदि मृत्युवरण हो जाइए ताले से क्षेत्र में आपण मैंने जाकि पट्टा परिवर्तन में बहुत सारा असुविधा होता। तेणु घर और जमी बाड़ी पट्टा को समस्या बहुत सारा लोक यार जाकि असुविधार सम्मुखीन होते। तेणु एबे जाकि बड़ परिवर्तन करा जाउची एवं राज्य सरकार तरफ गाँ को गाँ जाई आरआई मान द्वारा कैंप करी लोकंक तथ्य जाकि संग्रह करा जिवो। ता सहित पट्टा परिवर्तन नियम अनुसार जाकि गोटे निर्धारित फर्म रहिबो तो सेही फर्म रे परिवार लोक रहिबे ता सहित साक्षी भाव में आपण मानकर 2 जण जाकि साक्षी देबे। तेणु जो माने भी एही फर्म फिलअप करिवे संपृक्त परिवार को तहसील ऑफिस रु 15 दिन भितर नोटिस आसीबो। अर्थात जदि आपण माने निज निजर पार्टीशन करिया पई चाहुचंती तो आपण मानक भाई माने जदि बहुत सारा क्षेत्र में आपण माने देखुथिबे जे आपण माने चाहुथिबे जे जमी को सठी भाव में पार्टीशन करिया पई किंतु जदि कोनोसी क्षेत्र में परिवार रे समन्वय रहउ नाही तेणु आपण माने जाई जदि गुटिए परिवार रे लोक माने सेठी आपण माने फॉर्म फिलअप करिवे ताले परिवार रो समस्त सदस्य जेमिति कि झियो हुंतु पुओ हुंतु समस्त सदस्यों पाखक जाकि नोटिस दिबो जोटा कि 15 दिन भितर। तेणु संपृक्त परिवार आपत्ति अभियोग करि पारिबे एवं आपत्ति थिले तहसील ऑफिस रे आपेक्ष बुझामणा हेबो एवं पट्टारे ना परिवर्तन जाकि तहसील ऑफिस रे करा जिवो। एथिरे आपण मानकु कोनोसी देय देबा पई पड़िबो नाही। एवं सबुठार इंपोर्टेंट कथा हला जो पूर्व लीगल लेयर को नहीं आपण मानकर समस्या होतिला वर्तमान जाकि समस्त जो माने भी उत्तराधिकारी रहिचंती से पुओ हुंतु झियो हुंतु समस्त पाखक नोटिस दिबो एवं 15 दिन मध्य समस्या समाधान होबो बोली कहा जायछि। ता सहित जमी पट्टा परिवर्तन बेले
ଅନେକ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ଯାଇକି 4 ଡିସିମିଲରୁ ଯଦି କମ୍ ଜମି ଅଛି, ଅର୍ଥାତ୍ ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ କହୁଛି ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ବାପାଙ୍କ ନାମରେ ଯାଇକି 6 ଡିସିମିଲ କି 8 ଡିସିମିଲ ଜାଗା ଥିଲା, ତାଙ୍କର ଧରାଯାଉ 3 ଜଣ ପୁଅ ଅଛନ୍ତି, ତେଣୁ ତାକୁ ଭାଗ କଲେ ଆପଣମାନଙ୍କର ଯଦି 4 ଡିସିମିଲରୁ କମ୍ ରହୁଛି ତାହେଲେ ଅନେକ ଜମି ମୂଳ ହିତାଧିକାରୀଙ୍କ ନାଁରେ ନାହିଁ। ତେଣୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଅନୁମୋଦନ ପରେ ସରକାର ଓଡ଼ିଶା ଜମି ଜମା ଆଇନ 1983ରେ ସଂଶୋଧନ କରିଛନ୍ତି ଏବଂ ଭୂମିହୀନର ସଂଜ୍ଞା ଯେଉଁଟାକି ଥିଲା ତାହା ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଛି। ତେଣୁ 4 ଡିସିମିଲରୁ କମ୍ ଜମି ଥିଲେ ସେ ଭୂମିହୀନ ଭାବେ ଗଣା ହେବେ ବୋଲି ନିଜ ନିଜ ଜିଲ୍ଲାରେ 4 ଡିସିମିଲରୁ କମ୍ ଯେଉଁମାନଙ୍କ ପାଖରେ ରହିଛି ସେମାନଙ୍କୁ ଯାଇକି ଭୂମିହୀନରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯିବ। ଅର୍ଥାତ୍ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ନିୟମ ଥିଲା, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ କୁହାଯାଉଛି ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର ନାଁରେ ବି ଜମି ଅଛି ସେଇଟା ଯଦି 4 ଡିସିମିଲରୁ କମ୍ ଅଛି ତାହେଲେ ଆପଣମାନେ ଭୂମିହୀନରେ ଯିବେ। ତେଣୁ ଘରକୁ ଘର ଯେଉଁ ସର୍ଭେ କରାଯିବ ଏନେଇ ରାଜସ୍ୱ ବିଭାଗ ତରଫରୁ ଯାଇକି ନୋଟିସ୍ ମଧ୍ୟ ପବ୍ଲିଶ କରାଯାଇଛି। ତା ସହିତ ଘର ପଟ୍ଟା ନଥିବା ଲୋକଙ୍କୁ ବସୁଧରା ଯୋଜନାରେ ସରକାରୀ ଜମି ଯୋଗାଇ ଦିଆଯିବ। ତେଣୁ 4 ଡିସିମିଲରୁ କମ୍ ଜମି ସରକାରଙ୍କୁ ଦେଲେ ଘର ପାଖରେ ସରକାର ଆପଣଙ୍କୁ 4 ଡିସିମିଲ ଜମି ଦେବେ। ଅର୍ଥାତ୍ ଏଠି ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ସରକାରଙ୍କ କହିବା ଅନୁସାରେ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କର 4 ଡିସିମିଲରୁ କମ୍ ଜମି ଅଛି ତାହେଲେ ସେ ଜମିକୁ ଆପଣମାନେ ସରକାରଙ୍କୁ ଟ୍ରାନ୍ସଫର କରିବେ ଏବଂ ସରକାର ଆପଣମାନଙ୍କୁ ସରକାରୀ ଜାଗାରେ 4 ଡିସିମିଲ ଆପଣମାନଙ୍କ ନାମରେ ଯାଇକି ପଟ୍ଟା କରେଇ ନେବେ। ତେଣୁ ପୂର୍ବରୁ ସାରା ରାଜ୍ୟରେ ଜମି ପଟ୍ଟାକୁ ନେଇ ଯେଉଁ ଘର ଘରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଜମି ରହୁଥିଲା, ପରିବାରରେ ଅଶାନ୍ତି ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି ହେଉଥିଲା, ଏବେ ଜମି ପଟ୍ଟା ପରିବର୍ତ୍ତନ ଏବଂ ଭୂମି ସଂଜ୍ଞାର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ପରେ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କୁ ଯାଇକି ଆଶ୍ୱସ୍ତି ମିଳିବ ବୋଲି ଯାହାକି ଆଶା କରାଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଏଠି ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି ଯେ ଏଇଟା ଆପଣମାନଙ୍କର କେବେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ ଏବଂ ଏଇଟା ସଠିକ ଭାବରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେଇପାରିବ କି ନାହିଁ, ସେଇଟା ମଧ୍ୟ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ବାଚୀ ଯାହାକି ଲୋକଙ୍କ ମନରେ ଆସୁଥିବ, ଆପଣଙ୍କ ମନରେ ମଧ୍ୟ ଆସୁଥିବ। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଏଇଟାକୁ ଗୋଟେ ହାତକୁ ଗୋଟେ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ବା ଗୋଟେ ବହୁତ ଭଲ ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରାଯାଇଛି, ତେଣୁ ସରକାର ଚାହୁଁଛନ୍ତି ଯେ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଜମି ରହୁ, ଯେଉଁମାନେ ଉତ୍ତରାଧିକାରୀ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ ତାଙ୍କର ଜମି ପାଇପାରନ୍ତୁ ଏବଂ ଭୂମିହୀନ ବିଶେଷ କରି ସେମାନଙ୍କୁ ଯେମିତି ସରକାର ତାଙ୍କର 4 ଡିସିମିଲ ଜାଗା ଯାଇକି ପ୍ରଦାନ କରିପାରିବେ। ଏଇଟା ଗଲା ଆପଣମାନଙ୍କର ଜମି ପଟ୍ଟାକୁ ନେଇ ଯାହାକି ଗୋଟେ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ଅପଡେଟ୍। ଏବେ ଆପଣମାନଙ୍କର ପ୍ରଶ୍ନ ଆସୁଥିବ ଯେ ଜମି ପଟ୍ଟା ଯେତେବେଳେ ଆପଣମାନେ ପାର୍ଟିସନ କରିବେ ସେଠି ଝିଅମାନଙ୍କର ଅଧିକାର ରହିବ କି ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ସରକାରଙ୍କର ପୁରା 100% ଯାହାକି କୁହାଯାଇଛି ବିବାହିତ ଝିଅ ହେଇଥିଲେ ମଧ୍ୟ ସେଠି ଆପଣମାନଙ୍କର ଯାହାକି ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଏଠି ସୁଯୋଗ ଦିଆଯିବ, ସେମାନେ ମଧ୍ୟ ନିଜର ବାପା ବା ଜେଜେବାପାଙ୍କ ନାମରେ ଥିବା ଜମିକୁ ନିଜ ନାମରେ ପାଇବାର ହକ୍ ହେବେ। ତେଣୁ ଏଇଟା ଗୋଟିଏ ଆପଣମାନଙ୍କ ମନରେ ଯେଉଁ ଡାଉଟ୍ ଅଛି ତାହା ମଧ୍ୟ ମୁଁ କ୍ଲିୟର କରିଦେଲି। ତେଣୁ ଏହି ଯୋଜନାକୁ ଆମର ଅପେକ୍ଷା ରହିଲା ଯେ ସରକାର କେତେ ଜଲ୍ଦି ଏଇଟା ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟେସନ୍ ହେଇପାରିବ ବା ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ସଠିକ ଭାବରେ ଏଇଟା ପହଞ୍ଚି ପାରିବ କି ନାହିଁ ସେଇଟା ଆଗକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ରହିଲା। କିନ୍ତୁ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଖୁସିର ଖବର, ଯାହା ବି ହଉ ଦୀର୍ଘ ଦିନ ଧରି ଯେଉଁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେଇପାରୁନଥିଲା ବା ଯେଉଁ ସମସ୍ୟା ସବୁ ଲୋକମାନେ ଭୋଗୁଥିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ତାର ଅନ୍ତ ଘଟିବ ଏବଂ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ତରଫରୁ ଯଦି ପଦକ୍ଷେପଟି ତ୍ୱରାନ୍ୱିତ କରାଯାଏ ତାହେଲେ ସମସ୍ତେ ଏହାର ଉପକୃତ ପାଇପାରିବେ। ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣମାନଙ୍କର ଯାହା ବି ଡାଉଟ୍ ଥିଲା ନିହାତି କ୍ଲିୟର ହେଇଥିବ ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏହି ଯୋଜନା ଲାଗୁ ହେଲେ ବେନିଫିଟ୍ ହେବ କି ନାହିଁ ନିହାତି କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ଜଣାଇବେ ଏବଂ ଯଦି ଆପଣମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ପାର୍ଟିସନ କରିନାହାନ୍ତି ବା କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ଆପଣମାନେ ମାଗଣାରେ ନିଜ ନିଜର ଜମି ପାର୍ଟିସନ କରିପାରିବେ। ଧନ୍ୟବାଦ।